खुशी। अरे, अगले साल से ना महूँ कुंफू कराटा में जाहूँ। काहे ए साल यूट्यूब के पेमेंट आए नहीं है, थोड़ा अटक गे हे। ओकर बाद आही ना, तेकर बाद जाहूँ। देखहूँ नहीं त। आवन तो दे, आवन तो दे, आवन तो दे, आवन। तेरी क्यों हवा निकल गई ढोंढू। अबे आकाश, ते का देखत हस बे? अरे यार, मैं ना देखत हूँ, का बताऊँ यार चेतन, तोला पूरा गैस प्रॉब्लम है यार। Gas problem? साले चिकन, बोकरा, आंडू फांडू खा, तेकर से गैस प्रॉब्लम होय तोला। तेकर नाम किथों बे साले, कुकरी, चिकन, आंडू फांडू मत खा जी। अरे यार, गैस प्रॉब्लम है बोलत हूँ। उही कहात हँव महूँ, आंडू फांडू खाबे त गैस प्रॉब्लम होबे करही। अरे यार, बारे वाला गैस बोलत हँव त। मतलब वो चूल्हा वाला? चूल्हा वाला गैस। ऐसे? अरे गैस सिरा गे हे ना, तेकर नाम से छेना ल देखत हूँ। साला पानी गिरे से पूरा फींग गे हे। अब मैं खाना कैसे बनाहूँ? छेना में खाना बनाबे कि लकड़ी में? त बारे बर लागथे। हाँ, हाँ, बारे बर लागथे। हाँ, सही कहात हस। त किसे जुगाड़ करबे? दिमाग दौड़ाए लगही भाई। त दौड़ा भाई ते हैं। लगथे वो ऑनलाइन वाला छेना मंगाए लगही फ्लिपकार्ट में। हाँ, एक नंबर के है, जल्दी मंगा त। साले यहाँ 4 रुपया लगाथे, का पता वहाँ 50 पैसा लगा दे। चल मंगाबो। चल। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। ओ कथा दम में तो। अरे चेतन, त ये का करत हस भाई? अबे दिखत नहीं बे, कुआं नहात हूँ मैं। कुआं नहात हस? तबे। अरे पगला, कुआं कोई नहाथे? कैसे नहीं नहाबे? अब्बड़ दिन हो गे साले, नहीं नहाओं, नहीं नहाओं कहात। हाँ। आज ना सफाई ले ना, एकदम हाथ में घसर घसर के एकदम पूरा ओकर गोड़ नहा। अरे, पर गोड़े का भाई? हाँ। ऐसे तो ओकर माथा होही। का वो है? अरे नहा भाई, नहा जरूरी है। वैसे हमरो घर के कुआं नहा लगही। चल ना जाबो त। हाँ। चल, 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 जल्दी नहा भाई। अरे एक नंबर, एला मेला लेगहूँ पगला घुमाए बर। महूँ लेगहूँ भाई गाड़ी में बिठार के। ठीक है? हाँ। धोआ, धोआ, चल जल्दी धोआ। एक काम करथन ना भाई। का बता? कुआं नहा रही। हाँ। और सीधा एला क्रीम पाउडर लगा के एकदम तैयार कर देथन ना। हाँ, चल ना भाई, चल ना। कपड़ा वपड़ा पहना। हाँ, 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 हाँ। साले, कुआं ल कभी कोई नहाथे बे, चल बे। साले, पगला। अरे चेतन, तो का बतावँव भाई, मोर सेटिंग है नहीं। हाँ। एक नंबर है भाई, माँ कसम। त मोरो सेटिंग है ना, हाँ, हाँ। एकदम सोन परी है भाई। अरे मोर सोन मछली है। मोर फुलफुंदी है। अरे मोर फाफा है। मोर मुंगरा मछली है। अरे मोर गोभी है। मोर भांटा है। मोर मिर्चा है। मोर टमाटर है। अरे मोर आमा है। मोर भांटा है। अरे तोर सेटिंग भांटा है ना? हाँ। तो सुन, मैं ना अपन सेटिंग ना यहाँ से पूरा वहाँ तक के जानता हूँ। तो मोर सेटिंग में ना आमा पेड़ तक के जानता हूँ। बस। हाँ। अरे मैं अपन सेटिंग में ना कहाँ से कहाँ नहीं ले गया घुमाए बर। तो मोर सेटिंग में ना बोलेरो गाड़ में लेगे हूँ। अरे मैं अपन गाड़ी में लेगे हूँ। तो मोरो बाइक में लेगे हूँ। अरे मैं अपन साइकिल में घलो लेगे हूँ। तो मोर टूटा साइकिल में भी लेगे हूँ। अरे हम दोनों को एक के संग पढ़े जा। हम दोनों के एक के संग भात खाते रहे। साले हो, अतेक बड़े बड़े बाढ़ गे हव, पूरा दिन भर झगड़ा होवत रहिथव भाई। कुछ तो समझदारी होना चाहिए रे, है? साले कमाए उमाए करो भाई कुछ, खात हव, बोजत हव, साले मोटात हव, कुछ दिमाग लगाए करो। साले झगड़ा होवत रही भाई। हाँ बाबू, सही कहत हस बाबू तेहा गो। हमन ना आज के बाद हमेशा कुछ ना कुछ करे के सोचबोन बाबू। अब ना हमन दोनों भाई मिल के ना काम करबोन बाबू। अब ना हमन बड़े बाढ़ गे हन ना भाई। हाँ भाई। समझदारी होही हमर मन के में, हमन कमाबो न, तेकर बाद हमर मन के शादी करबे। हमन अइसने नहीं घूमन बाबू, बेवड़ा कस घूमथन ना रे। का? साले तोर अइसी तइसी। बवाल होगे तगड़ा, बवाल होगे, बवाल होगे तगड़ा।